आज क्रांति ब्लॉक राजाडंगा अंतर्गत 5 जगह में ट्राइबल मिनिस्टर श्री ब्लू चिक बड़ाइक द्वारा रिबन काट के दुर्गा पूजा कर उद्घाटन करल गेलक। साथ ही साथ कठमबड़ी में ह्यूमनिटी फास्ट वेलफेयर ऑर्गेनाइजेशन की ओर से कुछ जरूरतमंद के ट्राइबल मिनिस्टर श्री ब्लू चिक बड़ाइक कर हाथ से वस्त्र भी वितरण करल गेलक। साथ ही उपस्थित रहलन क्रांति पंचायत समिति सभापति श्री पंचानन राय, क्रांति ब्लॉक तृणमूल कांग्रेस सभापति श्री महादेव रॉय, राजाडंगा ग्राम पंचायत प्रधान अब्दुल मोतलेब, मिंटू राय इत्यादि उपस्थित रहलन। आवा हमरे जाने कर कोशिश करब कि पूजा कमेटी मन का कहा था। पूरा रिपोर्ट देखे कर लागिन जोहार डुआस के साथ बनल रहा। पुजो कमिटी मंडपेर देखो एक तो जिनिस और मन जानिला कि हमें पश्चिम बंगला में सबसे बड़े त्यौहार काल से दुर्गा पूजा के माना जाए और इस दुर्गा पूजा एक ऐसा उत्सव है कि हमने मन कर पश्चिम बंगाल में सबसे बड़े उत्सव जेके धर्म धर्म कर आदमी मने हर जात कर आदमी मन से आज धर्म के माने थोड़े मन जानेला कि आज यही दुर्गा पूजा के सामने रखते हुए आज समस्त चाय बागान में एक तो बोनस देवल जाए दुर्गा पूजा के नाम से, ताकि आज आदिवासी समाज मन भी आज ये दुर्गा पूजा कर आनंद करें, फुर्ती करें ना, रिजरंग करें ना। तो ये सबसे बड़े उत्सव है कि हमरे मन यही वार्ता देवे चाहिए कि हमरे का माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी आज लोग जानेला कि आज दुर्गा पूजा के सामने रह के हर पूजा कमेटी के 60,000 मदद होगी और पूजा के करेक्शन में के। तो हमने मोर बरसे में कि माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के मोर बरसे में जोहर एवं प्रणाम जना तो कि दुर्गा पूजा के उपलक्ष्य में आज इतना बड़े मदद आज उदय है। और साथ में ये भी रोरे मन जानीला कि दुर्गा पूजा ही नहीं बल्कि आज जितना भी बड़े बड़े अनुष्ठान वगैरह प्रोग्राम वगैरह तो क्लब कर द्वारा ही आज बड़े बड़े प्रोग्राम के करल जाए। आज जाए कि देखो बड़े बड़े खेला, फुटबॉल खेला कहो कि क्रिकेट कहो कि बा कोई और कोनो प्रोग्राम जब भी कोई क्लब कर द्वारा ही निकलेला वहाँ से आदमी बनकर बहुत सारा सुजोग सुविधा मिलेला। ऐसे क्लब के आज कम से कम 5 लाख रुपया करके भी सरकारी अनुदान दे है आज पश्चिम बंगाल सरकार चाहते है कि आने वाला दिन क्लब कर माध्यम से, पूजा कर माध्यम से और भी बहुत सारा जगह है जेकर माध्यम से कैसन करके पश्चिम बंगाल कर केवल पूजा ही नहीं खेलकूद कर दुनिया में वार्ता देवीला। और साथ साथ में सबसे बड़े वार्ता है कि आज हमारे मन पश्चिम बंगाल में हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, आदिवासी, नेपाली, बंगाली हर जनजाति का आदमी हमारे मन जब एक साथ में आई तो एक साथ में मिल के आने वाला दिन हमारे मन एक साथ में ही रह। और धर्म अपन अपन जगह है लेकिन मनोरंजन तो सब कर लेकिन के आज कहिला कि बंगाली मन का दुर्गा पूजा है के, लेकिन आज हमरे मन सब कोई नया वस्त्र किनती, आज मेला लागत है, आनंद करती, फुर्ती करती, मौज मस्ती करती। तो हमरे मन चलो सब कोई मिल के आने वाला दिन यह वार्ता दो कि हमरे के पश्चिम बंगाल के हर जनजाति हर समाज मिल के एक साथ में रह के आने वाला दिन हमरे मने और भी ये आनंद की फुर्ती के और भी आगे लेके चलब। और इसने ही दुर्गा पूजा में प्रत्येक पूजा केवल दुर्गा पूजा ही नहीं हर पूजा में सब मिलके हमरे मन और अच्छा से हमरे मन मनोरंजन करे। दुर्गा पूजा के माध्यम से आम आदमी के का संदेश दे चाहे? हमरे मन दुर्गा पूजा के माध्यम से यह संदेश देवे से चर्चा होके लागे, परिचर्चा होके लागे, लेकिन आज हमरे के समझे पड़ी कि धर्म के लेके हमरे के माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी धर्म के लेके जात कर लेकिन लेकिन किंतु कोनो राजनीतिक नहीं करेला। रोदे मन देखते आज परमा नहीं, लेकिन आज रोदे मन के जाने चाहिए कि आज मैं एक ट्राइबल एक आदिवासी बेटा होए के नाते रोदे मन के मैं कहे चाहूँ कि आज हमारे मन का आदिवासी समाज ताकि बहुत पिछड़ापन समाज है ये आदिवासी समाज के आगे लेके कर लेंगे भी आज पश्चिम बंगाल सरकार बहुत प्रकार के कोशिश करे के लाएंगे। आज रोदे मन के खुशी हो कि आज हमारे के ट्राइबल डिपार्टमेंट भी कही रहे ताकि यहाँ कर आदिवासी जनजाति आदमी बने और भी आगे बढ़ो, शिक्षा कर दुनिया कर में भी आगे बढ़ो, इस प्रकार कर कोशिश करे के लाएंगे। तो है लेकिन हमने मन का मेन एक ही उद्देश्य है कि आने वाला दिन हमने मन के जात कर नाम में, धर्म कर नाम में कोनो किस्म का हमरे मन राजनीति नहीं करके एक साथ में प्रेम के साथ में रह के आने वाला दिन हमरे मन एक साथ में रह के अपन अपन समाज के इतने कहते हैं, यहीं सेट करो तो सबको एक प्रणाम। মন্ত্রী আজকে আমাদের অনগ্রসর শ্রেণী কল্যাণ দপ্তরের মাননীয় মন্ত্রী বুলুচিক বাড়াই কাঠামবাড়ি মানিকডাঙ্গা হয়ে চ্যাংমারি হাট এবং কদমতলা এখানে 5টা রাজাডাঙ্গায় করলো। ক্রান্তি গ্রাম পঞ্চায়েতে 3টা করবে, মৌলানিতে 2টা করবে, লাটাগুড়িতে 2টা উদ্বোধন করবে। এই পূজার মাধ্যমে আপনি এখানকার আম পাবলিককে কি সন্দেশ দিতে চান, কি মেসেজ? আমরা চাই বিগত 2 বছর ধরে কোভিড পিরিয়ডের জন্য মানুষ একে অপরের সাথে মিশতে পারেনি, কিন্তু মানুষের সাথে মেশা কতটা প্রয়োজনীয়তা সেটা আমরা বুঝেছি এবং আমরা জানি ভারতবর্ষের সবচেয়ে বড় উৎসব, বিশ্বের সবচেয়ে বড় উৎসব হচ্ছে দুর্গা উৎসব, যেটা দীর্ঘদিন ধরে চলে। এবার এই পাড়ায় পাড়ায় যেটা সার্বজনীন দুর্গা উৎসব হিসেবে আমরা দীর্ঘদিন ধরে করে আসছি, সেটাকে আজকে পশ্চিমবঙ্গের মামাটি মানুষের নেত্রী বিশ্বজনীনে রূপান্তরিত করেছেন, ইউনেস্কোর হেরিটেজ হিসেবে তাকে মানে ঘোষণা করেছেন, যার ফলে কার্নিভাল হচ্ছে। সেই কার্নিভাল শুরু হয়ে গেছে বিগত 1 মাস আগের থেকে এবং এই দুর্গা উৎসব কেন্দ্র করে আমাদের আত্মীয় স্বজন, পরিজন, পারিবারিক যে যেখানেই থাক না কেন, তারা কিন্তু সবাই এই দুর্গোৎসবের সময় বাড়িতে এসে উপস্থিত হয় এবং সেই উপস্থিত হওয়ার কারণটাই হচ্ছে যে একে অপরের সাথে মিলিত হওয়া। এবং এই উৎসব কিন্তু শুধুমাত্র কোনো ধর্মীয় বা একটা সম্প্রদায়ের নয়, এখানে সমস্ত ধর্ম বর্ণ নির্বিশেষে সব সম্প্রদায়ের মানুষ এই উৎসবটাকে উপভোগ করে, আনন্দ উপভোগ করে। এই আনন্দ উপভোগের সাথে সাথে এখানে সাংস্কৃতিক প্রতিযোগিতা হয়, সাংস্কৃতিক মেলবন্ধন হয়, সেখানে সাংস্কৃতিক উৎকর্ষতা বৃদ্ধি পায় এবং আমাদের সমাজ আরও কালচারাল হয়। তো তাই আমরা ক্রান্তি ব্লকের সমস্ত মানুষ যাতে আনন্দ উপভোগ করতে পারে, সাংস্কৃতিক সন্ধ্যার অংশগ্রহণ করতে পারে, একে অপরের সাথে মিলিত হতে পারে, এই এলাকার প্রশাসনিক আইন শৃঙ্খলা বজায় রেখে আমরা একে অপরের পাশে দাঁড়াবো, আনন্দ উপভোগ করব এবং আগামী দিন সোনার বাংলা তৈরি করবার নেতৃত্বের লক্ষ্য, সেটা আমরা ক্রান্তি ব্লককে আমরাও আরও এগিয়ে নিয়ে যাব, শিক্ষা সংস্কৃতি থেকে আরম্ভ করে মেলবন্ধনের মধ্য দিয়ে। আমি সভাপতি ক্রান্তি পঞ্চায়েত 95। সকলকে শারদীয়ার প্রীতি ও শুভেচ্ছা। আজকে মহা ষষ্ঠীর দিনে আমাদের পশ্চিমবঙ্গ সরকারের মাননীয় অনগ্রসর শ্রেণী কল্যাণের দপ্তরের মন্ত্রী মাননীয় বুলুচিক বাড়েকের উপস্থিতিতে আজকে আমাদের কাঠামবাড়ি সার্বজনীন দুর্গাপূজার দ্বারোদ্ঘাটন করা হলো। আমাদের মাননীয় মন্ত্রী প্রদীপ জ্বালিয়ে আমাদের পুজো আজকে সূচনা করলেন। আগামী 4 দিন ধরে এই দুর্গাপুজো চলবে, দশমী পর্যন্ত এখানে দুর্গাপুজো হবে, তারপরের দিন এখানে মেলাও বসে। তো আমি এটুকুই বলবো এলাকার আপামর জনসাধারণের প্রতি, সবাই দুর্গাপুজো শান্তিতে বজায় রাখুন, সব ধর্মের মানুষ যাতে এই আমাদের পুজো মণ্ডপে সামিল হতে পারে, এটাই আমি কামনা করছি। কতদিন থেকে পূজাটা হয়? এবার 74 বছর পূর্ণ হলো দুর্গাপুজো, আগামী বছর 75 বছরে পদার্পণ করবে। আচ্ছা, এই ক্লাবের নাম কি? কাঠামবাড়ি সার্বজনীন দুর্গাপূজা কমিটি, কাঠামবাড়ি। সরকারের থেকে কোনো ফান্ড দেয়? হ্যাঁ, এবছর আমরা পেয়েছিলাম পশ্চিমবঙ্গ সরকারের পক্ষ থেকে, আমাদের 60,000 টাকা দেওয়া হয়েছিল। আমার নাম অসিত সূত্রধর, পুজো কমিটির সদস্য। आज हमने यहाँ कपड़ा वितरण कर ली। मैं सबसे पहले तो हमने कर जे कार्यकर्ता मन हन और हमने के जे आर्थिक रूप से मदद कर रहन उमन के मैं हार्दिक अभिनंदन जानन और स्वागत करन। काले कि उमन कर मदद कर बिना शायद आज कर हमने करी प्रोग्राम करे नहीं सकती, जेकर में खास करके हमने कर कार्यकर्ता सहित और बाहरी कर जेमा नहन हमने कर रेंज ऑफिसर और विशेष करके माल क्रांति पंचायत समिति कर सभापति पंचानन राय और इस लोकल जे पंचायत असित सूत्रधर इमन कर मदद कर वजह से आज हमने एक खास कार्यक्रम के कार्य सकली, जेकर में हमने 150 आदमी के कपड़ा और कुछ खाने का सामान दिली। और हमने कर कोशिश और चलते हैं कि हमने आगे भी और बड़का कार्यक्रम कार्य खोजी, जेकर में हमने छोटे छोटे हुई के भी छोटे छोटे अनुदान दे के भी एगो सबकर बड़का मदद कार्य खोजिला, तो ये हमने कर कोशिश है। काले कि हमने देखी जे बहुत कोई रोजी रोटी दिन कमान दिन खाए के पूजा में खास करके एगो आनंद लेवे ना, पर बहुत कोई ऐसे ना जेकर बहुत सारा कुछ समस्या हो जाल तो छुआ मन के कपड़ा किन देवे नहीं सकन, जेकर वजह से हमने एगो देखली जे हमने ये दुर्गा पूजा में जे जे कपड़ा किने नहीं सकन के पिछड़ाल जे कुछ आदमी मने हन उमन कर लगिन ये कपड़ा वितरण अनुष्ठान के हमने शुरू कर ली। हमनी कर एनजीओ का नाम है कि ह्यूमैनिटी फर्स्ट वेलफेयर ऑर्गेनाइजेशन और मैं एक सेक्रेटरी हूँ, मोर नाम है कि आलोक उरांव। हमने 2020 से जब पहला लॉकडाउन हुई रहे हमने से घड़ी से एनजीओ के शुरुआत कर रही और एखन तक चलते रही और बड़का तो कार्य नहीं सही की शायद पर छोटा मोटा कार्यक्रम करते करते हमने करते रही। और जेकर में खास करके मैं कहबू जे जे जब पहला लॉकडाउन हुई रहे से घड़ी हमने देखे सही रही जे आदमी कर का अवस्था हुई रहे, से टाइम में हमने आदमी कर लगभग 200 आदमी कर पीछे खड़ा हुए साइक रही, जेकर में आदमी मन हमनी के एगो शाबाशी दे के प्रेरणा जगाए रहे। जेकर में खास करके से घड़ी कर जे हमनी का रेंज ऑफिसर रहे काजी साहबुद्दीन, वो विशेष करके हमनी के मदद कर रहे। मोर नाम आलोक उरांव, मैं ह्यूमैनिटी फर्स्ट वेलफेयर ऑर्गेनाइजेशन का सेक्रेटरी हूँ। দেখুন, আমাদের নতুন পূজা, আমরা সহজে সবারই সহযোগিতা চাই। উনি আসছেন, আমরা সবাই সবাই আনন্দিত। আসছেন, উদ্বোধন করে গেছেন। আগামী বছরও আমরা চাবো আবার আসুক, সব লোকজন আসুক, সবাই মিলে একটু আনন্দ ফুর্তি করি, এটাই। না, সরকার থেকে আমাদের কোনো ফান্ড আসে না। আমরা চেষ্টা করব যে আগামী বছর হয়তো সরকার যদি আমাদেরকে দেয়, আমরা চেষ্টা চালাচ্ছি। এখন দেখা যাক সরকার কি করে। এটা হচ্ছে আমাদের ক্লাব তো নয়, আমাদের হচ্ছে মানিকডাঙ্গা পূজা কমিটি সমিতি। সমিতি মানে আমাদের গ্রামের লোক সবাই মিলে একটা অনুষ্ঠান করবে, সেই হিসাবেই আমাদের একটা ক্লাব নয়, আমাদের এটা একটা সমিতি। চিন্তা করবো আমরা ক্লাব থেকে হয় সমিতি, গ্রামের লোক সবাই উদ্যোগ নিয়ে কাজটা করেছে, সেই হিসেবে আমরাও আছি, আমরাও কাজ করছি। এই পূজাটা কতদিন থেকে হচ্ছে? এই পূজাটা আমাদের ধরুন 2-3 বছর। আচ্ছা, আপনার পরিচয়? আমি হচ্ছি শ্যাম সরকার, এই মানিকডাঙ্গা পূজা কমিটির সহ সভাপতি। तो इगर बारे में तो नहीं कहा है। हाँ, यहाँ हमके चेंगमारी हाट सार्वजनीन दुर्गा पूजा कमेटी यहाँ कर हमके है। तो हर साल के लेके यहाँ इस साल भी होत है और सबे जानेला ये वेस्ट बंगाल के सबसे बड़का एगो उत्सव है के। तो हमके यहाँ माने बहुत साल से यहाँ 1975 साल से ये पूजा पालन करल जाएला, बहुत आनंद फूर्ति करल जाएला। यहाँ विभिन्न प्रकार का अनुष्ठान मन होएला। तो बहुत शुभकामना सबके, दुर्गा पूजा के उत्सव सबे अच्छा से मनावा। विभिन्न जाति गोष्ठी के आदमी सम्मिलित हिसाब से सबे इस उत्सव के अच्छा से मनावा, यही आशा रखेला। अच्छा, सरकार के तरफ से यहाँ ई क्लब में कोनो फंड मिले? हाँ, गेला साल तो 50,000 मिल रहा है, तो ये बार तो 60,000 के बात है, तो वो भी मिल है। सुन लीजिए चेक आए है, चेक भंगाई डाल रहे हैं। ये क्लब पर का नाम है? क्लब के नाम बोलते हैं चेंगमारी हाट क्लब का है ना। यहाँ जगह के का है? चेंगमारी हाट है राजारंगा जीपी में, दक्षिण हंसखाली का है ना एरिया, दक्षिण हंसखाली और चेंगमारी हाट स्पेशली का है। हम देवराज उरांव, यहाँ घर है क्यों लोकल में। হ্যাঁ, নো ডাউট ভালো লোক, সব সব জায়গায় খুব ভালো কাজ করে যাচ্ছে, এটাই আর কি। এবং সব সংগঠনের সাথেই যুক্ত। আমরা চাই এরকম লোক আরও যাতে আসে। 47 বছর হয়ে গেছে আমাদের পুজো। হ্যাঁ, আমরা বিগত 3 বছর না 3 বছর ধরে পাই, ঠিক আছে। 50,000 50,000 দুবার পেয়েছি, এবার 60,000 টাকা পেয়েছি। মমতা ব্যানার্জির উদ্যোগে পেয়েছি, গুরু চিত্রায়ের নেতৃত্বে পেয়েছি। এটাই কিশোর সমিতি, চ্যাংমারি কদমতলা। हमिन जानो थी जे हमिन एक छोटका पूजा करो थी, फिर भी इतना छोटका पूजा में मंत्री सभापति सब मानाला इकले हमिन पूरा खुशी आई, पूरा खुशी होली। खाली हमिन नहीं, हमिन कर गाँव कर जितना क्लब कर सदस्य मेंबर माना है सब पूरा खुशियाँ है एवं पूरा अच्छा लगते जे इतना छोटका प्रोग्राम में इतना बड़का एगो मंत्री हुई के उठू हमिन कर फीता कटलक, ये हमिन के खूब अच्छा लगलक, खूब भालो लगलक। और हमिन के तरफ से मंत्री के हमिन बहुत बहुत धन्यवाद जनाइले। सरकार के तरफ से पूजा के लिए कुछ फंड मिले? हमिन के नहीं मिले। इकर बारे में सरकार से का कहे चाहो? इकर बारे में सरकार से हमिन कोनो कहे नहीं चाहब, लेकिन हमिन फिर भी कोशिश कर रही, इबार भी कागज पत्ती सब कर रही, लेकिन जा क्योंकि अथी नया से कोनो परमिशन नहीं हुई रहे वह ले नहीं पाली। तो हमिन के सभापति कहलक जे इस साल नहीं होलक, मैं आगे साल काट देबू। अगर काट देबी बोले हमिन कर काले गाँव में सब गरीब आदमी अगर कोनो सरकार से एगो फंड पाबी होले बहुत उन्नति हुई, अगर अच्छा से पूजा के हमिन कर सकब। कर ये जगह का नाम और क्लब का नाम का है? ये जगह का नाम है के उत्तर चेंगमारी खोंगटारी और क्लब का नाम है के नवजागृति संघ। परिचय? मोर नाम झाइलू उड़ाव, मैं यहाँ से मोटामोटी 20-22 साल से क्लब कर सेक्रेटरी हिको और ये पूजा के हम 8 साल से शुरू करी। सेक्रेटरी से मैं परिचालना करूँ, मोर संगे ये क्लब कर सब सदस्य मन पूरा हेल्प करे ना, जितना है नी सब मन मोके हेल्प करें।